आज पहला बार बड़ा ही सुंदर कंपनी हमरा घर के कंपनी फटाफट वायरल भोजपुरी से पहला भजन सरस्वती वंदना के रूप में हम गोलू राजा पूरे भोजपुरी सुने वाला श्रोता भगवान के भेज रहल बानी। यह आग्रह के साथ कि फटाफट वायरल भोजपुरी के रूरा सभे बहुत सारा प्यार देव, दुलार देव, आशीर्वाद देव और अपन साथ देव। तो पहला गीत हमार राघवेंद्र चचा के आशीर्वाद से और यह कंपनी के मालिक हमनी के अभिभावक चाचा केसी चौधरी जी के चैनल बा। उम्मीद बा कि रोरा सब बहुत प्यार देव। तो पहला गीत हमारे एगो सरस्वती वंदना के गीत में सुनी। उदयाचल अस्ताचल हिमाचल नीलाचल भा मई हर मदराचल विंध्याचल है मैया जहवे जे जा चल सवा चल है सैल सुता तो संकट में जात जतबा चल है मैया दैत वंश घालक प्रतिपालक हो बालक के जोगिन जमात फिर ना चल है मैया महिषासुर मर्दनी हो गर्दनी में अड़हुल फूल लाल लहरदार सोहे आचल है मैया तय बरीसी महर्षि देवर्षि ब्रह्मर्षि लो रौरे पोथी आठो जाम बाचल है मैया भूजधारी हो शिकारी के मतारी अम्बे रौर बल फिरनी कुलाचल है मैया एगो भक्त बीड़ा वाली माई से गुहार कर तरे कहत का बाड़न बाटे बड़ी गरजिए से अर्जी लगावे बाटे बड़ी गरजिए से अर्जी लगावे अब हो मतारी तार बेटवा बुलावे बाटे बड़ी गरजिए से अर्जी लगावे अब हो मतारी तार बेटवा बुलावे बबलू भैया और पूरा हमार टीम बना रहो।
किए माई हमरा भी कुछ नहीं खे छूटल किनार तले टूटल पातवार हो पन जा खेवैया नैया परल माझधार हो ए माई छूटल किनार तले टूटल पातवार हो पन जा खेवैया नैया परल माझधार हो कैसे के पार जाई कैसे के पार जाई पवरे नयावे अब हो मतारी तार बबुआ बोलावे कैसे के पार जाई पवरे नयावे अब हो मतारी तार बेटवा बोलावे कैसे के पार जाई पवरे नयावे अब हो मतारी तार बेटवा बोलावे कैसे के पार जाई जय हो जय हो अब हो मतारी तार बेटवा बोलावे बना रही फिरोज भैया वाह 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 कहता किए माई हम तहरा से यह निहोरा करतनी कि फटाफट वायरल भोजपुरी चैनल पर अपन फटाफट आशीर्वाद बना दो हौ मालकीन तू ही स्वर्ग मसाज के चाहबू तो राख लेबू गोलू के लाज के हौ मालकीन तू ही स्वर्ग मसाज के चाहबू तो राख लेबू गोलू के लाज के सुनु संग दिल तोहार सुनु संग दिल संगे सिरवा झुकावे अब मतारी ताहार बेटवा बोलावे बटे बड़ी गरजिए से गरजी लगा